चिलचिलावत गर्मी शुरू हो गए हे। अइसे म बालोद जिला के ग्रीन कमांडो के नाम ले मशहूर वीरेंद्र सिंह के बढ़िया पहल देखे ल मिलत हे, जेन ह दूसर लोगन बर मिसाल हे। आप मन ल बता दन के वीरेंद्र सिंह ह पक्षी मन प्यासा न रहय, एकर बर जंगल म 20 सकोरा अउ शहर, गांव, जंगल म माटी के बने बर्तन म पेड़-पौधा, मकान, दीवार, छत अउ दुकान के बाहिर प्यासा पक्षी मन बर दाना अउ पिए के पानी के व्यवस्था घलो रखे हे। अउ ये काम बर वीरेंद्र सिंह ह दुकानदार के संग समाज सेवी अउ अन्य लोगन ल माटी के बर्तन बांट के शपथ घलो दिलवावत हे। 15 दिनों से जिले के आसपास के जंगलों में और घरों में लोगों को पक्षियों के लिए भोजन और पानी की व्यवस्था के लिए प्रेरित कर रहे हैं। इसी तारतम्य में मैंने जहाँ भी जंगल दिखे, वहाँ पे मिट्टी के सकोरे रखकर, गैलन में पानी उसमें डालकर पक्षियों के लिए व्यवस्था कर रहा हूँ। और लोगों से भी मेरा निवेदन है कि अपने घर के छतों पर भोजन पानी की व्यवस्था करें और पक्षियों की जान बचाएं। पक्षी बचेंगे, पर्यावरण बचेगा। जय हिंद। राशन दुकान म राशन